जब संधि विच्छेद करब नु ओकरा के एको पार्ट में तुर तुर के जैसे कॉल व्हाट इज दिस, यह क्या है यही ना है मार साहब। हाँ लेडीज से काम अपने ये कह देते चली नहीं यहाँ का फोन लगाओ तो दुकान दुकान कथवा पर ध्यान दिया लाओ। ये माई के जब कृपा मंत्रा हो गई तो मंत्रा के टाबर घबराए लगा गड़बड़ा गई कबरिया टोल में आवे टाबर भाग जाओ सही पकड़े ना कई कई के जाके लगली समझावे के रानी एगो बात जान लो राजा दशरथ 4 जना पुत्र बालो आखिर बात का बाकी तहार 2 जना बेटा जोन बाकी ननिहाल बालो इतना उत्तेजना का हो गई इतना उत्तेजना का हो गई कि राम के राजा बनावल जाता भरत शत्रुघ्न अपने मामा के लोग बा यहाँ राजा के राम के राजा अभिषेक की तैयारी हो रहल बा तो घात भइले ए गणेश बाबू एक कोर्सवा ठीक कर दो। हेलो ठीक बा छोड़ दी मंथरा कई की समझावत दिया कई डांटो तारी कहले कि ना मंथरा ऐसा बात तू बोलते रू ऐसा मत बोलो लेकिन मंथरा मानो तो नहीं खे तो घात भइले अरे भारी रे अरे घात भइले भारी रे घात भइले रानी तारा संगमा में घात भइले भारी तने बात कई जब सुन ले बोल कर खींच ले हाथ लिखे क्या कैसे पति होता कैसे बेहोश हो गए तन होश में रहले होश में ये करा के अपने आंख से अपने आंखी से बिसारी लेना दिल से बिसारी लेना और कोई तू कहो तू रहेगा होगा जबान खींच लेता है बगड़ाई ना गबड़ाई नहीं करे के ना हम नहीं कुछ कहीं करके जेठ सरदार भाई है हमारा जिला में आयल बनी हमारा गांव में आयल बनी हाँ फूल आयल बा शर्माई सब गाय होंगे साड़ खोजब न पड़ी साड़ो बनी ना कहवाई कहानी अड़सा दे बाबा अरे बचनिया संभार के बोलो कई कहली के मंथरा अगर बचन संभार के नहीं बोलो तो यार तो पता चली बोलिए सीमाना अरे बचनिया संभार के बोलो ना तो काटे मया जो तोहरो कई कहली अरे बार बार कहता नहीं मानो ना कहा ना ये हो मंत्रा काहे ऐसन बोललू बचनवा आज काटे मतार कर दुनिया हो बचो संभार के
यो रो बिहार के लिखल हो हाँ अरे वाह यही जा अरे वो मैं बिहार के ब्यास को लोग के पाए लगावेला रंजन निराला बोल पर नानू रंजन मैंने कुछ न रवा बनी है सारा लोग के इलाका से भगावेला हई हो के हाँ हां खाली चल इंटरव्यू इंटरव्यू में खाली इंटरव्यू होता लेकिन जगदम्बा भवानी जब रखली लागत है कई कई बात ना बनी माई के कृपा थोड़ा सो रूप हो गई तो कई कई करके मंत्रा सुनबू है ने है ने वो तो का तू कहत रो कोलिया मर कनो में आओ हो मंथरा है ने वो तो आओ आओ मंथरा के कहला से झूठ साच कहला से मंथरा के मथला से झूठ साच कहला से तन को न मन में विचार कई कई चूरी लाठी फोड़ लिहली अरे लोट छी तराए लिहली रूप भवन के मझार गई एने कई बात मान ली बड़ी माई के मंत्र आ जंतर ई दुन जना पे चल गइल बा उदासीन होके रानी कई कोप भवन में जाके आ कोप गइल बड़ी एने राजा अभिषेक के तैयारी हो रहल बा जगह जगह से राज महाराजा राजा महाराजा लोग आ गइल बा पूरा दरबार में ढिढोरा पिटा गइल बा लेकिन राजा दशरथ दखनी का रानी तो नहीं लोगों रानी कई नहीं खी लोगों क्या कहीं सुतल बड़ी खिसियाल बड़ी मुस्कान छोड़ता रही हरिओम भगवत और बहुत रुपया आई हार्दिक हार्दिक बंदन अभिनंदन रही हमारा वीरेंद्र साहनी जी देवनारायण टोला निवासी अकाउंट पे धनी भैया के भी जय जयकार रही मान समान पद प्रतिष्ठा बनल रहो ये रानी को भवन में सुतल बड़ी राजा के जब पता चल बा को भवन में पहुंचल बड़े मनावे खाती ना अबे ना गाल फूल गइल बा चेहरा उदास बा कई साल ओढ़ के बैठल बड़ी साल ओढ़ के अब घरवा में लौको नई खीरानी देखो आगे के हलिया राजा मन में विचार करते रहे अब महल कर पढ़ल बड़े वो फोन में पहुंचल बड़े दरवाजा पर ले घरवा में नहीं थी क्या बात है रनिया अब आगे के हलिया का हरिओम बबुआ के धर्म पत्नी की तरफ से हाँ जी ये भगवान के दरबार में बहुत रुपया आई वाह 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 क्या लाए बारे मास्टर
पैसा के दबारिश हो गई। कृपा शंकर जी के धर्मपत्नी आ कृपा शंकर बाबू के सुपुत्र अभिनंदन की तरफ से आ कृपा शंकर के मैं रिश्तेदार कुटुंब के तरफ से ये भगवान के दरबार में आयल का है वो पिताजी ये मृत लोग को छोड़ के चले गए बनी अपरम पिता परमेश्वर से यह विनती रही तू आत्मा जहां भी होके दिवंगत आत्मा स्वर्ग लोक में पैसा स्थान मिले। पैसा ले ली पैसा। चलिए हमरा भगवान व्यास जी ये दुनिया में हो को नहीं खी देखिए परिवार में कितना ये भगने व्यास जी के देन हो पूरा परिवार में जब कुछ होखे बरैया तिलक प्रछा तो व्यास लोग बुला के वहां गवाई ये परिवार के भी हम ये मंडली की तरफ से अभिनंदन बंदन करते नहीं कि उनको भाई उपाधि उठौले बने। जी जी सही बात बा। रानी रूप बाबा आरे बनाई लिहली अरे पगली के अब आगे होलिया रानी लहू को तो नहीं थी अरे मोहलिया में एक आदमी गावेला बोलिए के सोमनाथ बाबू स्वामीनाथ चाचा परसों ओ बयागे के हो राजा को फोन के पढ़ल बनी आज जब रानी की देखले बनी कहले रानी है नहीं आवत नहीं सुनी समनवा आव रानी ए रानी का भइल बा तारा का तरह घट गई का तरह हो गई तारा का चाही ओ राजा दशरथ रानी की निहोरा करते रहे मनावत रहे अरे कहो तहरा प्यार में तारा चाही का तारा चाही का बताओ तू तो कबो हम पूरा कर दी खाली नाम धरा तू। अरे कहो तहरा प्यार में अरे काका लुटा दी अरे कहो तो गगनवा कहो तो गगनवा रसिया में रानी बोलो रानी अरे कहो तहरा प्यार में अरे कहो तहरा प्यार में काका लुटा राजा कले रानी तोहरे लभोन बाटे तोहरे ही खाती
तोहरे खातिर है दौलत भाई सारा दौलत तोहरे नु हो सब तोहरा न है दिन रात तोहरे नु हो सारा तोहरे ला दौलत तोहरे हो खातिर अरे तोहरे ला दिन बाटे अरे तोहरे ला राती कहो अपना तानावा में कहो अपना तानावा में मामा लगा बोला रानी बोला अरे कहो तारा प्यार चलिए जकर्ता महोदय हमारा डांसर के भी हमारा के बड़ सेवा कैनी भैया के मान सम्मान पद प्रतिष्ठा बनल रहो आई सोनपुर के मेला ना लगल लो जान जाए कि एक दिन के बात था कि हमारा भैया के मालकिन मनोज भैया वो काले के जी अरे वो खाली प्रोग्राम में गए अरे चोली कार्तिक धान के मेला लगल बा अब कुछ नहा के तनी हाँ जी तन हम जितना प्राचीन बदहिया पोर उतारना आवे के सोनपुर चल बुरबक कहीं का हट साबुर बका हो ना चुप पागल रे हे अरे वो मेला में सारा पापी जाले से नहाए और वही पाप में हमरा डुबावल चाहता रू तो कहली दिन है बेंजी वाला बड़े हां शौकत भाई शौकत भैया बड़ा बढ़िया जे सटवे हिनु लिख ले तो कहले गाड़ी हम ले ले चल चले चलो लेते चले हाँ मैंने बाइक से चाहे ट्रेन से हां जी लेते एगो सहयोग चाहिए ना हां चाइना आ जान जाए कि जब यहाँ लोग सोनपुर जब पहुंचल बनी मेला में तो यह पौड़ी न बनावल बा तो भैया के शौकत भैया हमारा भैया के लेके और सीढ़िया पर गए बैठिए हमार भाभी कहली कि रोवन गई जे बैठी हां कि सखी नहात रही है जान जाए कि नागा बाबा के नहात रहे नागा बाबा नागा बाबा खाली जानते बनी नागा लोग बड़ा बता दी बड़का बड़का जाटा अपन सिद्ध करे गंगा जी में गई रहे स्नान करत रहनी आ पूरा केसिया जटवा आगवा में छोड़ रहे नागा बाबा के नागा बाबा ये भाभी के हमरा समझ में ना आई कि वहां के हो हाँ लेट से नहाता मन बुझाई लाही लगवा गई तो नगवा तो निकले पेट तो कहने के जी ए बहन अरे कौन महीना चलता तो नागा बाबा कहले कि अगर हम महीने चलता तो ये घबरा गई रे नौवे महीना पर हो जाला पेट खलास फिर के विश्वास ना भई दोबारा कहले के बही अरे साचुन हम पूछे तनी माने कौवा महीना हो कौवा बोला तो नागा बाबा धीरे धीरे आ निकल तो ही नहीं बहुत जानते बनी वहां के वेशभूषा नागा लोग कैसे रहेला अरे बाप कहे के भाई कुली तो जब आमने सामने भइल इतना के सर झूम गइल बा आ कहनी कि यही से हम कहनी हो हम मान गइनी कि 9 महीना लड़का होला लेकिन हम जानते बन हो लड़का गोलवा निकलल बा महाराज देखी सभ्यता में हमने के पानी जा हां जी आज हमने के गांव के बोहरी पानी जा तो ये बतिया कहा कहती ना ना हाँ समय हमने समय हो रहा बा एगो नया डायरी से वाले भैया के ना
ये को फोन के तिरो दशरथ जी पहुंचल बनी हाँ। रानी से बर्ता भइल बा कहानी जे खड़ी पे लगत दिया सकली शर्मा जी कहानी तन विस्तार से गाएंगे लोग के बुझा जाए यही जा फरमाए लगे मत अतने साफ सुथरा एगो लड़का ही है एगो लड़की से प्यार करत रहे